कबीरा जब हम पैदा हुए, कबीरा जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोए। ऐसी करणी कर चलो, हम हंसे जग रोए, जग रोए। चलती चक्की देखने और दिया कबीरा रोय। दो पाटन की बीच में बीरा साबत बचे ना कोय। चक्की चले तो चलन दे रे, पिस पिस आटा होय। शरणो लेवे कील को, जारो बालन बांको। ए बीरा बालन बांको। संत कबीरदास जी महाराज लिखे, कबीरा जब हम पैदा हुए। कबीरदास जी महाराज केवे, कबीरा जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोय। ऐसी करणी कर चलो, हम हंसे जग रोय। हम हंसे जग रोय। कबीरदास जी केवे भाई, जिन टेम बच्चो जन्मे और जिन टेम मैं पैदा हुयो, उन टेम रे मांयने हगळा लोग आज को खुशी मनाई, थाळियां बजाई और मैं जन्मतो ही रोवण लाग्यो। तो कबीरदास जी महाराज के भाई, आपां ने एन की करणी कर चलणो है, जको आपां ई दुनिया हूं हंसता हंसता जावां, लारे दुनिया रोती रह जावे। जिन टेम बच्चो जन्मे, जन्मतो ही बच्चो रोवण लागे और वो नी रोवे नी तो बीने रुवाणे। हाँ, कबीरा जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोय, ऐसी करणी कर चलो, हम हंसे जग रोय। चलती चक्की देखने दिया कबीरा रोय। अरे दो पाटन के बीच में साबत बचे ना कोई। चक्की चले तो चलन दे रे, पिस पिस आटा होय, शरणो लेवे बी कील को, जाणो बालन बांको होय। हाँ, महापुरुष के भाई, जको दाणो बी कील के हंडे पड़ जावे नी, जका को बाल ही बांको कोनी वे। बी प्रकार आपां ने हमजायो है, आपां भी भगवान को शरणो ले लियो, तो आपणो ही की नी बिगड़े, बाल ही बांको नी वे। तो बी प्रकार संत कबीरदास जी महाराज जो आपणो शरीर है, इने एक चरखा रूपी समझियो है। जको शरीर ने लख लियो, जको आवा जीवन मुक्त वेगो, ने तो जन्मे है और ने वो पाछो मरे। तो कबीरदास जी महाराज ई शरीर ने लखियो है, ई रे मायने काई है, बुद्धि, ज्ञान, मन और सुरत, ये चार चीजां रे भी विवाद है। ई आत्मा रे मायने जकी है, जकी सब कुछ है, जको आत्मा में है, बारे की नी है। तो संत कबीरदास जी महाराज काई केवण लागे है, आज कातण वाली नार सुनरी, ओ जी कातण वाली नार सुनरी, अब लुल लुल काते तार। ये चरखा रो भेद बता दे, ये कातण वाली नार, चरखा रो भेद बता दे, ये कातण वाली नार, अरे कातण वाली नार, अब कातण वाली नार। अरे वन जायो वन उपनो रे, वन में कीनो वास, राम जी वन में कीनो वास। अरे वन जायो वन उपनो रे, वन में कीनो वास रे भाई, वन में कीनो वास। अरे एक अचंभो एड़ो देखो, एक अचंभो एड़ो देखो, बेटी जायो बाप, अरे बेटी रे जायो बाप, चरखा रो बेत बता दे ये कातण वाली नार, चरखा रो बेत बता दे ये कातण वाली नार। सांवरिया रे, ओ। अरे बेटी पूछे बाप ने जी अण जायो बरलाय रे, मारे अण जायो बरलाय, अरे मारे अण जायो बरलाय। अरे बेटी पूछे बाप ने जी अण जायो बरलाय रे, मारे अण जायो बरलाय। अरे अण जायो बर नहीं मिले तो, अरे अण जायो बर नहीं मिले तो रे थारो रे मारो जाओ, अरे थारो रे मारो जाओ, चरखा रो बेत बता दे ये कातण वाली नार, चरखा रो बेत बता दे ये कातण वाली नार। हाँ, याद राखजो भाई, ये गायक श्रीमान नौरजी टेला निवासी, ढोलक बजा आसिन भाई डोडियाना आप तक आवाज पहुंचा रहा है श्री कृष्णा साउंड थावड़ा निवासी ऑपरेटर भाई मनोज जी सारस्वत और जीतू जी सेन और यूट्यूब पर छोड़े जका भाई धनराज जी कुमावत थावड़ा निवासी, तारीख 22 पहला महीना 2021। हाँ सर, ये गांव शिवपुरा। मांगीलाल जी गुर्जर, उनकी पुण्यतिथि, ये जागरण हो रही है साहब, सुबह की टाइम। अरे कातण वाली नार सुंदरी लुल लुल काते तार। अरे कातण वाली नार सुंदरी लुल लुल काते तार। चरखा रो बेत बता दे ये कातण वाली नार। अरे देराणी घर मांडो रचियो, जेठाणी घर ब्याव रे भाई, जेठाणी घर ब्याव, अरे भाई जेठाणी घर। अरे सासू मर जाऊं, ससुरो मर जाऊं, अरे सासू मर जाऊं, ससुरो मर जाऊं, परणोड़ो मर जाए, अरे मारे परणोड़ो मर जाए रे भाई, परणोड़ो मर जाए। अरे मत मरजो खाती रो बेटो, अरे मत मरजो खाती रो बेटो, चरको दियो बणाय, अरे चरको दियो बणाय, चरका रो भेद बता दे ये तू कातण वाली नार, चरका रो भेद बता दे ये तू कातण वाली नार। क्या बात है भाई। अरे चरको चरको सभी केवे रे, चरको लखियो न कोय रे भाई, चरको लखियो न कोय। अरे चरको चरको सभी केवे रे, चरको लखियो न कोय रे भाई, चरको लखियो न कोय। अरे चरको लखियो दास कबीरा, अरे चरको लखियो दास कबीरा, आवागमन मिट जाय। चरका रो भेद बता दे ये कातण वाली नार, चरका रो भेद बता दे ये कातण वाली नार, अब कातण वाली नार, अरे कातण वाली नार, अब कातण वाली नार, आ कातण वाली नार रे। ओ जी, ए रे। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। महापुरुष कबीरदास जी महाराज, वो आपणो शरीर है, इने एक चरखा रूपी समझियो है। चरखा रो भेद बता दे तू कातण वाली नार। वन जायो वन ऊपन्यो और वन में कीनो वास, एक अचुंबो एड़ो देख्यो बेटी जायो बाप। महापुरुष के भाई, ओ जीव है, ओ ई अठी आवे, अठूं पाछो चल्यो जावे, लेकिन हाल ई जीव री परीक्षा नी करी कि ओ जीव केड़ो है। वन जायो वन ऊपन्यो और वन में कीनो वास, एक अचुंबो एड़ो देख्यो बेटी जायो बाप। बेटी कुण है? बुद्धि। और बाप है मन। अब के है, जब तक ई आत्मा रे कोई ज्ञान धारण नहीं है, जब तक बिल्कुल कंवारी है। मन ने बाप समझ्यो है, जो इस शरीर मायने है। हाँ, बेटी पूछे बाप ने, अण जायो वर लाय। अण जायो वर एक शब्द है। हाँ, गुरु महाराज रो ज्ञान है। अण जायो वर लाय, अण जायो वर नहीं मिले तो थारो मारो ब्याव, यूं चरखा रो भेद बता दे तू कातण वाली नार। फेर लिखे है, देराणी घरे मांडो रच्यो, जेठाणी घरे ब्याव। अरे देवरिया रा ब्याव में नणदल फेरा खाई, चरखा रो भेद बता दे तू कातण वाली नार। कातण वाली नार है, जो आपणे आ देह है, इरे मायने जको श्वास आवे, जको, हाँ, वो धागो है। तो बी प्रकार रो महापुरुष कहे है, देराणी जेठाणी एक भजन में केवा ना, सुमता कुमता नार दोई पटराणी, दोनां रो अलग स्वभाव संत पहचाणे। फेर महापुरुष जी कहे, सासू मरजो, ससुरो मरजो, परण्योड़ो मर जाए, मत मरजो खाती रो बेटो, चरखो दियो बणाई। के भाई, मन मरी, ममता मरी, मर मर गया शरीर, आशा तृष्णा ना मरी, ओ के गया दास कबीर। बी प्रकार महापुरुष के भाई, जको ई शरीर ने जको बणायो है परम पिता परमेश्वर, वो एक अमर है। फेर लिखे, चरखो चरखो सब केवे रे, चरखो लख्यो न कोई, चरखो लख्यो दास कबीरा, जो आवागमन मिट जाए। चरखा रो भेद बता दे तू कातण वाली नार। कबीरदास जी महाराज के भाई, शरीर ने जको लख लियो है, जको आवागमन मुक्त होगो, वो पाछो न तो जन्मे है और न मरे। तो बी प्रकार महापुरुष ने कह्यो है। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो।